ग्राउंड रिपोर्ट च तुं'दा स्वागत ऐ। इस वक्त असीं पुज्जे दे आं पोर कैंप, वार्ड नंबर 73, ते इत्थै जेह्ड़े लोकां गी काफी परेशानियां जेह्ड़ी आए करदियां, क्योंकि इक ट्रांसफार्म जेह्ड़ा रोड दे किनारे बिल्कुल लग्गे दा ऐ, ते आए दिन स्पार्क दे कारण जेह्ड़ा आए दिन जेह्ड़ा इत्थै अग्ग लग्गी जंदी ऐ और लोकां गी जेह्ड़ी ऐ काफी मशक्कत दे बाद जेह्ड़ी ऐ अग्ग बुझानी पेई करदी ऐ। काफी बार संबंधित विभाग गी जेह्ड़ा इस बारे दस्सेआ बी गेआ कि एह् ट्रांसफार्म जेह्ड़ा जमीन कन्नै टच होए करदा ऐ, इसी जेह्ड़ा ऐ ओह् उच्चा कीता जाए ताकि जेह्ड़े हादसे होए करदे आ ओह्दे कोलू बचा जाए। इसी उप्पर गल्लबात करने आस्तै साढ़े कन्नै इत्थै स्थानीय लोक आ, उं'दे कन्नै गल्लबात करदे आं कि केह् कुछ आखना उं'दा। जी सर, सब तों पैह्लें थुआढ़ा नांऽ? सर, मेरा नांऽ ऐ कमल शर्मा। हां जी, कमल जी, केह् आखना चाहोगे जिस तरह दे? अस इ'यै कहना चाह्न्ने आं सर, एह् ट्रांसफार्म बहुत नीचे ऐ ते इस ट्रांसफार्म नूं थोह्ड़ी हाइट उप्पर कीता जाए। नाल ही साढ़े नाल एह् डिस्पेंसरी बी ऐ ते बड़े लोक आंदे जांदे न ते अस इ'यै रिक्वेस्ट करदे आं सरकार अग्गें कि इ'नूं थोह्ड़ा उच्चा कीता जाए ते केह् परेशानियां आंदियां? परेशानी सर एह् ऐ कि जिसलै एह् अपना ट्रांसफार्मर जिसलै स्पार्क होंदा ऐ जिसलै, ते थल्ले अग्ग लग्गी जंदी ऐ, ओह्दे कारण बड़ी मुश्किल बिच पै जंदे न सारे निवासी। फिर पानी पूनी लेआइयै इद्धरों ये वो करियै ते अग्ग बुझानी पौंदी ऐ। फिर कुछ दिन लाइट बी निं आंदी, ओह्दे कारण थोह्ड़ी एह् परेशानी बन जांदी ऐ सर। ते हत्थ जोड़ के इ'यै रिक्वेस्ट ऐ कि थोह्ड़ा ट्रांसफार्मर उच्चा कीता जाए। जी, साढ़े कन्नै कुछ होर लोक न, उं'दे कन्नै बी गल्लबात करदे आं कि केह् कुछ परेशानियां जेह्ड़ियां उनकी आए करदियां। जी, सब तों पैह्लें थुआढ़ा नांऽ? संचित शर्मा। जी संचित जी, केह् आखना चाहोगे जिस तरह दे ट्रांसफार्मर? हाँ, भोरपिंड में एनटीपीएससी के पास में ही एक ट्रांसफार्मर है। आसपास के लोगों ने संपर्क भी किया था अधिकारियों से, एक दो बार विजिट भी किया था डिप्टी मेयर साहब ने, तो आश्वासन दिया था और कार्रवाई भी अभी तक हुई नहीं है, लेकिन समय के रहते कार्रवाई होगी। मेरी यहाँ आने से पहले एक्सईएन साहब से भी बात हुई है, तो यहाँ के हमारे स्थानीय कार्यकर्ता हैं बीजेपी के, श्रीमान विशाल कुमार जी, उनसे भी मेरी बात हुई है। विशाल जी कल ही एक्सईएन साहब से मिल करके इस काम को सॉल्व आउट कराएंगे, ताकि जो बच्चे वगैरह निकलते हैं हॉस्पिटल में, जो पेशेंट वगैरह चेक करवाने को आते हैं, उनको दिक्कत रहती है। कई बार हीट के कारण आग भी लगती है और विशाल जी ही खास तौर से यहाँ पर पानी फेंकते नज़र हमेशा आते हैं। मेरी प्रशासन से ये निवेदन है कि इस बात को संज्ञान में लेकर के इस पर उचित कदम उठाया जाए। जी, साफ तौर च लोकां दा इ'यो आखना ऐ कि लंबे समें तों जेह्ड़ा एह् परेशानियां जेह्ड़ियां उन्हां नूं झेलनी पेई करदी ऐ। कुछ होर लोक हैन, उं'दे कन्नै बी गल्लबात करदे आं। जी सर, केह् नांऽ सब तों पैह्लें थुआढ़ा? मेरा नांऽ जगदीश लाल ऐ जी, में भौर पिंड रैह्ना। जी, केह् आखना चाहोगे कि किन्नी परेशानी आए करदी ऐ इस ट्रांसफार्मर कन्नै? इसदी परेशानी एह् ऐ जी, कोई डंगर बच्छा जां कोई इंसान कुसै बेल्लै बी कन्नै चंबड़ी सकदा कि जमीन कन्नै टच करा दा एह् ट्रांसफार्मर। पैह्लें बी मौके दी जेह्ड़ी जेई ऐ, उसी बी असें सनाया। फिर ओह् अपना जेह्ड़े कारपोरेटर साहब न, कारपोरेटर साहब बी मौके उप्पर दो बारी लेआंदा, उ'नें बी कोई आखदे साढ़े कोल फंड्स गै निं हैन। अगर इत्थै कोई लग्गी जाग जां कोई हादसा पेश आग ते उसदे बाद करङन, ओह्दा केह् फायदा? इस करियै मेहरबानी करियै इसी ट्रांसफार्मर गी उच्चा कीता जा ते इसदा कोई मतलब ढंग बनाया जा, जां तारबंदी होऐ जां कोई चार दवारी होऐ, कम से कम इस डिफेंस होऐ, लोक जेह्ड़े कन्नै निं कोई चंबड़न जां डंगर निं कोई बड़ै बिच। ते गर्मियें दे दिनें खास कर गर्मियें दे दिनें खास तौर इत्थै बड़े स्पार्किंग होंदी ऐ ते होर अग्ग लग्गी जंदी ऐ, बार-बार अग्ग लगदी ऐ, बार-बार बुझाने पौंदी ऐ। केईं बारी कुतै ज्यादा बी लग्गी सकदी ऐ ते फिर ओह्दे बाद च परेशानी होग। इस करियै विभाग ने चाहिदा कि मौके बेल्लै आइयै दिक्खियै ते इसी जल्द कोला जल्द ठीक करन। जी, साफ तौर च इं'दा इ'यो आखना कि जेह्ड़ा सरबंधित विभाग ऐ, ओह् बी इस होर ध्यान जेह्ड़ा ओह् नेईं देआ करदा। काफी बार जेह्ड़ा सरबंधित विभाग गी इस बारै जानकारी बी दित्ती गेई ऐ कि जेह्ड़ा ट्रांसफार्मर ऐ, इसी जेह्ड़ा उच्चा कीता जाए, ताकि जेह्ड़े हादसे जेह्ड़े आए दिन पेश आए करदे न, उन हादसेआं तों जेह्ड़ा बचा जाई सके। न्यूज़ 18 नेटवर्क लेई आर एस पुरा तों दिनेश सूदन। ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि साढ़ी टीम जेह्ड़ी ऐ ब्लाक मड़ीन दे अंदर और ग्रां मड़ीन दे बिच पुज्जी दी ऐ। तुसें तस्वीरें में दस्सना चाहां कि तुस इत्थै दिक्खा करदे ओ बड़े सारे ग्रां दे ऐसे घर न जिं'दी पक्की छत्त निं ऐ और तुस दिक्खा करदे ओ कि ग्रां दे गरीब परिवार दे जरूरतमंद बच्चे बी इत्थै खड़ोते दे न। तुस इक घर दिक्खा करदे ओ जेह्ड़ा बिल्कुल जेह्दी छत्त पर में तस्वीरें तुहानू दस्सना चाहां कि अज्ज बी तरपालें दे बिच जेह्ड़े लोकें गी अपनी जिंदगी जेह्ड़ी ऐ जीने पवा करदी ऐ। इक स्थानीय महिला न जेह्ड़ी बड़ी मुश्कल कन्नै अपना परिवार जेह्ड़ा इस टुट्टे घर दे बिच पाला करदियां न। उं'दे कन्नै गल्ल करने आं, उ'नेंगी पुच्छने आं किन्नी देर दी परेशानी इ'नेंगी आवा करदी। जी, केह् नांऽ थुआढ़ा? राज करनी। केह् परेशानी आ दी घर? घर परेशानी एह् भी नेईं कोई सानूं ग्रांट दोआई दी, नेईं किश नेईं होई दा। साढ़े बच्चे जिसलै स्कूला गी जंदे हे ते उ'नेंगी बेचारें गी सिज्जे दियां ते कापियां लेइयै जंदे हे ओह्। उत्थै जाना जिसलै ते उ'नें भी मास्टरें आखना भी सकाइयै ते फिरी लेआओ। दो-दो दिन ते उ'नेंगी सकांदे होई जाना। मजदूरी करने आं बेचारे, ओह् बी लग्गै ध्याड़ी ते लग्गै, नेईं लग्गै ते नेईं स्हेई। टैम कड्ढना मुश्कल होई गेदा। बरखा च नेईं? बरखा होंदी ते अंदर साढ़ा पानी पानी होंदा। पानी, भांडे बी लगी पौंदे न तरन साढ़े। सानू कोई निं पुछदा भई कोई केह् गल्ल ऐ, परेशानी थुआढ़ी केह् नेईं। होर बी बथ्हेरे लोक न जेह्ड़े बचैरे कच्चे घर न लोकें दे। सरकार आखदी ऐ कि बार्डर दे लोकें गी बड़ी सुविधा देनी ऐ असें, मिली कोई सुविधा? सानू कोई निं मिली, सानू निं भाई कोई बी मिली ते नेईं किश। साढ़े बच्चे बचैरे 12-12 पढ़े, असें बड़ी मुश्कला नै पढ़ाए गरीबें बचैरें, ते ओह् बी इ'यां अनपढ़ा कन्नू ते फिरा दे न। ते कोई निं, नौकरी कोई निं ना होनी चाहिदी उ'नेंगी, अमां घर घर नौकरी होनी चाहिदी बच्चें गी। लाई लैन्ने तरपालां तरपूलां ते कड्ढी लैन्ने टैम पास, होर केह् करना। उसलै आई जंदे, उसलै आई जंदे घर घर, भई असीं दिन्ने आं ग्रांटां तुहानू। हां, उसलै सारे आई जंदे, भई असीं घर घर दिन्ने आं ग्रांटां। भई कोई फ्लैश बाथरूम निं, असीं बचैरे बाह्र जन्ने आं, जिसलै जाना लोक बेवा गल्लां करदे, उसलै अपकार करदे न साढ़े पिच्छें। नहीं, आए नहीं कदी वो फ्लैश बनाने आह्ले, खड्डे कड्ढे कदी? आखा दे अहें, एह् अहें कोई खरै पानी बास्तै कड्ढा दे। हां, एह् आखा दे पानी बास्तै कड्ढा दे, ओह् फ्लैशें आह्लें तां निं कड्ढे कुसै ने। हैं? बिल्कुल, इ'नें बी काफी परेशानी अपनी सांझा कीती ऐ साढ़े कन्नै। इ'नें सनाया कि ग्रां दे बड़े सारे ऐसे घर न जि'नें लोकें गी अपना पक्की छत्त नसीब निं होआ दी, लेकिन सरकार दे दावे कुतै ना कुतै जेह्ड़े जमीनी स्तर पर खोखले साबित होआ करदे न। इक साथी होर साढ़े कन्नै जुड़ा करदे न स्थानीय, उ'नेंगी पुच्छने आं। जी सर, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ सर गणेश ऐ। गणेश जी, किन्नी दिक्कत च न थुआढ़े इद्धर दे लोक? एह् साढ़े लोक ना, काफी लोक न जेह्ड़े इत्थूं दा गरीब जनता ऐ, बार्डर दे लोकें गी मुश्कलात ऐ, बच्चे पढ़ाए दे बी हैन, बेकार फिरा दे न। दूआ नंबर एह् ऐ कि बेचारे कच्चे मकान न, गरीब दा कोई निं ऐ। जिसलै कुतै बीडीओ ब्लाक चली जाना, उ'नें दस्सो महाराज ठीक ऐ, थुआढ़ा नांऽ लखोई दा ऐ। एह् बेचारियां आई जंदियां फिरी थुरियै। जेह्ड़े कोई बी चंद बंदे न जेह्ड़े ओह् कोई अपना इक अद्धा नांऽ रखाइयै ते चल भाई ओह् अपना नांऽ कराई लैंदे। बाकी जेह्ड़ा गरीब जनता जिंदे बास्तै मुश्कलात न, उं'दा नांऽ निं आंदा ऐ। मतलब आम लोकें कोई आम लोकें बिल्कुल निं, बिल्कुल निं। जेह्ड़ा गरीब जनता दे सारे लोकें दे कच्चे मकान न ते इं'दा कोई इ'नेंगी हल निं करदे। छड़ा औंदे न ते बस पुछदे न ते बस ओह्दे बाद कुछ निं, कक्ख निं। अस एह् सरकार दे अग्गें विनती करना चाह्न्ने आं कि जेह्ड़ा कोई साढ़ा जम्मूबारी जम्मू कश्मीर दी जेह्ड़ी बी सरकार बनै, साढ़े गरीबें दे हक्क दी बननी चाहिदी ऐ। जेह्ड़ा बी गरीबें दा कोई आ, अस ओह्दे मगरै चलने गी त्यार ऐ। एह् सुलिंदर सिंह आए दे अज्ज, इ'नेंगी, इं'दे कोल गेदे अस, इ'नेंगी असें आखेआ भी मौका दिक्खो, मौका दिक्खने बास्तै लेआंदा इ'नेंगी। एह् साढ़े सुलिंदर सिंह न, एह् म्हेशा बास्तै गरीबें दा साथ दिंदे न। बिल्कुल, जम्मू कश्मीर पीस पार्टी दे जेह्ड़े अध्यक्ष न, जम्मू कश्मीर दे जेह्ड़े फाउंडर न, ओह् अज्ज ग्रां दा बार्डर क्षेत्र दा दौरा करन पुज्जे दे। इ'नें बी स्थानीय लोकें दी गल्ल सुनी, इ'नें पुच्छने आं कि इक पासै सरकार आखदी ऐ कि अस घर बी देआ करने बड़ी सारी योजना, दूए पासै तुस इ'नें लोकें दी समस्या बी अज्ज सुनियां न, ते कि'यां इं'दा हल कराने दी कोशश करगे? जी सर। बड़े दुख नाल कहना पैंदा कि एह् बार्डर एरिया, अज्ज मड़ीन, ओह् सारे इलाके असीं गे। तुसें दिक्खेआ कि 400-500 दी बस्ती ऐ, ऐसी बस्ती, इक बी घर इत्थै बाथरूम निं, इक बी घर फ्लैश निं, हैं? इन्नी समस्या, खास कर लेडीज जेह्ड़ी न बेचारियां, हैं? पैह्लें चलो जंगल होंदे, कोई खु'ल्लियां जगह होंदियां ही, ते कम्म चली जंदा हा। हून ते जिद्धर जांगे लोकी गालां कढदे, बुरी हालत। एह् इत्थै सैंटर दी स्कीमां, मोदी जी कहंदे हर घर घर बाथरूम होना चाहिए, हर घर में फ्लैश होनी चाहिए। लेकिन एह् लोकी क्यों महरूम ने, एह् जेह्ड़ी एह् गौरमेंट दी स्कीमां न, मैनू अज्ज तक समझ नहीं आई। डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन सोई दी ऐ, एलजी गौरमेंट सोई दी ऐ, जेह्ड़े इत्थै दे बने दे न, ओह् कोई लीडर ने, कोई औह्देदार ने, कोई बी जेह्ड़े हैन, ओह् कित्थै न, क्यों नहीं इं'दी समस्या सुनदे? बड़ी हैरानगी ऐ। लोकी गरीब शामी मजदूरी करियै बेचारे अपना पेट पालदे न, ना बच्चें नूं नौकरियां, पढ़े लिखे बच्चे बेकार। बार्डर दे स्पैशल भर्तियां होनी चाहिदियां न। असीं किन्नी बारी मुद्दा चुक्केआ कि स्पैशल भर्तियां होनी चाहिदियां न और इन्हां नूं जो सुविधा बाकियां नूं मिलदी ऐ, एह् इस गरीब जनता नूं क्यों नहीं मिलदी? हैरानगी ऐ। मैं तुहाडे चैनल माध्यम एलजी साहब गी, मोदी जी गी और डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन कहना चाहना कि तुरंत इं'दी जो इं'दे मसले मसाइल ने, खास करके लेडीज दे जेह्ड़े न, हर घर च इक फ्लैश होना चाहिदी ऐ। और जो हिंदुस्तान च पूरी स्कीमां चली दियां, आखदे करोड़ां बनाई दित्तियां, ते कित्थै बनाइयां जद एह्दे कठुए बिच, मड़ीन इलाके च इक नहीं बनेआ बाथरूम, जेह्ड़ा गरीब दा घर इक फ्लैश नहीं बनी, ओह् कुत्थै बनी ऐ, मैनू अज्ज तक समझ नहीं आई। मैं कागजां बनदियां, कागजां खाई जंदे ने। एह्दे तुहाडे चैनल राहीं मैं एही कहांगा एलजी साहब गी, मनोज सिन्हा गी, कि स्पैशल कोई डिप्यूट कीते जान, कमेटी बनाई जाए और जेह्ड़े गरीब जनता साढ़ी कठुआ दी, खास करके इस इलाके दी, उं'दी सुध लेई जाए और इं'दा मसले हल कीते जान। बिल्कुल, सुरिंदर सिंह होरें बड़ी अच्छी गल्ल आखी। इ'नें बी आखेआ कि इक पासै सरकार दावे करा करदी कि बार्डर क्षेत्र दे लोकें दी समस्याएं, दिक्कतें गी सुनेआ जाग, उं'दी परेशानियें दा जेह्ड़ा निपटारा कीता जाग, लेकिन गल्ल करिए ते बार्डर क्षेत्र अज्ज तुसें सनाई ओड़चै कि न्यूज़ 18 दी टीम जेह्ड़ी ऐ, मड़ीन ब्लाक जेह्ड़ा हीरानगर दा सरहदी ब्लाक ब्लाक ऐ ओह्दे अंदर पुज्जी दी। तस्वीरें च बी दिक्खेआ कि लोक किल्ली जिंदगी जिया करदे न और इ'नें बी सनाया कि इक पासै सरकार दावे करदी ऐ हर घर फ्लैश ऐ, लेकिन अज्ज बी इ'नें महिलाएं गी जेह्ड़ी कुतै ना कुतै बाह्र जाइयै शर्मसार होना पवा करदा। तस्वीरें च तुसें दिक्खेआ, इक बारी में फिर सनांग कि इ'नें बी अपील कीती ऐ। कन्नै कन्नै गै तुसें सनाई ओड़चै कि सुरेंद्र सिंह होर जेह्ड़े जम्मू कश्मीर पीस पार्टी दे जेह्ड़े अध्यक्ष न, ओह् बी अज्ज दौरा करन पुज्जे ते उ'नें बी सरकार अग्गें अपील कीती ऐ कि कुतै इ'नें लोकें जेह्ड़े बार्डर दे दूए सिपाही लोक न, जि'नें गोलाबारी दा दंश झेले दा, इ'नें लोकें दी बी सुध लैती जा और जल्द कोला जल्द इ'नें लोकें गी पक्के मकान जेह्ड़े न ओह् दित्ते जान। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। नमस्कार, धारवीं रफ्तार भी में आपका बहुत स्वागत करते हैं। मैं हूं आपके साथ हिना जुबैर। शुरुआत करेंगे अहम खबरों से। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान गिरफ्तार। राष्ट्रीय जवाबदेही ब्यूरो ने अल कादिर ट्रस्ट मामले में किया गिरफ्तार। इस्लामाबाद हाई कोर्ट ने इमरान खान की गिरफ्तारी को सही ठहराया। कोर्ट ने हाई कोर्ट रजिस्ट्रार को एफआईआर दर्ज करने का दिया आदेश। आंतरिक तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी दे बिच इस बेल्लै सैलानी बड़े ज़्यादा तादाद बिच दिक्खने गी लब्भा दे न और उ'नें सैलानियें गी कुतै ना कुतै इक आनंद जेह्ड़ा लैने दा इक मौका उ'नेंगी इक दरेआ चन्हाब दे बिच मिलदा हा, राफ्टिंग एडवेंचर करियै उ'नेंगी मिलदा हा। लेकिन हून पिछले 2 दिन पैह्ले अगर 8 तरीक दी गल्ल करचै ते जेह्ड़ी बीती गेई ऐ 8 तरीक, दरेआ चन्हाब दे बिच इक राफ्ट जेह्ड़ी ओह् पलट होई ही, जेह्दे कारण जेह्ड़े लोक जेह्ड़े न दरेआ चन्हाब दे बिच बहना शुरू होई गे हे। लेकिन जेह्ड़े तमाम जेह्ड़े एडवेंचर्स दे जेह्ड़े मालक हे, ओनर हे और जेह्ड़े ट्रेनर हे, ओह् तमाम जेह्ड़े न अपनी अपनी राफ्ट लेइयै दरेआ चन्हाब दे बिच जेह्ड़े न ओह् उतरी गे हे और उ'नें लोकें दी जेह्ड़ी ऐ ओह् जानां बचाइयां, कीमती जानां बचाइयां। जेह्ड़े पर्यटक जम्मू कश्मीर दे बाह्री राज्यें थमां बी जेह्ड़े न इत्थै पुज्जे दे हे और दरेआ चन्हाब दे बिच जेह्ड़ी ऐ ओह् राइड करा दे हे। लेकिन ओह्दे बाद च जेह्ड़ी ऐ हून राफ्टिंग दे जिन्ने बी पॉइंट हे ओह् फिलहाल जेह्ड़े न ओह् बंद करी दित्ते गेदे न डायरेक्टर टूरिज्म जम्मू कश्मीर दी तरफ दा। और उ'नें एह् साफ तौर पर एह् आखेआ कि जेह्ड़ी ऐ ओह् कुछ दिन आस्तै जेह्ड़ी ऐ राफ्ट बंद कीती जा, राफ्टिंग पॉइंट्स जेह्ड़े बंद कीते जान। अज्ज तमाम जेह्ड़े राफ्टिंग पॉइंट रियासी दे बिच जेह्ड़े स्थित न, खासतौर पर 12 तरी जीरो मोड़ दे पॉइंट बिच जेह्ड़े अंजी दे बिल्कुल कंढे जेह्ड़े बने दे न, ओह् जेह्ड़े न एडवेंचर्स पॉइंट जेह्ड़े न टोटली बंद न, उं'दे ताले जेह्ड़े न ओह् लग्गी चुके दे न। में तुसेंगी अपने वीडियो जर्नलिस्ट दे थ्रू जेह्ड़े गुजारिश करवाइयै तुसेंगी तस्वीरां दस्सने दी कोशिश करगा। एह् ओह् राफ्टिंग पॉइंट न, एह् दकानां न जेह्ड़ियां उ'नें लीज पर लेदियां हियां, किराए पर लेदियां, अपना रोजगार चला दे हे, लेकिन उं'दा अज्ज रोजगार जेह्ड़ा ओह् ठप्प होई चुके दा ऐ, की के राफ्ट 2 दिन पैह्ले जेह्ड़ी ओह् पलटी ही, इक पार्ट ऑफ एडवेंचर बी जेह्ड़ा ऐ उसी मन्नेआ जंदा ऐ। और लेकिन उ'नें अपनी जान जोखिम बिच सुट्टियै जेह्ड़ी ऐ बिना जैकेट्स दे बी उ'नें जाइयै उतरियै उ'नें पर्यटकें दियां जेह्ड़ियां न ओह् जानां बचाइयां हियां। इ'यां इस तौर पर गै जेह्ड़ी ऐ ओह् जिगजैग जेह्ड़े पॉइंट होंदे न बिच हलचल जेह्ड़ी ऐ ओह् केईं बारी होई जंदी ऐ। और ओह्दे बाद च जेह्ड़े न केईं बार लोक जेह्ड़े निक्का दुक्का जेह्ड़ा ना दरेआ चन्हाब दे बिच डिग्गी बी जंदे न और उ'नेंगी सुरक्षित बाह्र कड्ढेआ बी जंदा। हून जेह्ड़े एह् बिल्कुल जेह्ड़े एक्सपर्ट न ओह् एह् गल्ल आखदे न कि ऐसे हादसे जेह्ड़े न ओह् पार्ट ऑफ एडवेंचर्स जेह्ड़ा न मन्नेआ जंदे न। फिलहाल अज्ज जिन्ने बी एह् राफ्टिंग जेह्ड़े ऑपरेटर न, जेह्ड़े मालिक न, ओह् एह्दे उप्पर डिस्कशन करा दे न और जम्मू कश्मीर पर्यटक विभाग दे कन्नै अधिकारियें कन्नै जेह्ड़ी मिलने दी कोशिश बिच बी जरूर जेह्ड़े न ओह् लग्गे दे न। फिलहाल जेह्ड़ी परसों दी गल्ल ही ओह् 12 थमां 13 लोक जेह्ड़े हे ओह् राफ्ट दे बिच जेह्ड़े मौजूद हे, ओवरलोड जरूर मन्नी जा दी ही, लेकिन और एड्डी बड्डी हून जेह्ड़ी कार्रवाई जेह्ड़ी ऐ हून दिक्खने गी लब्भा दी ऐ टूरिज्म डिपार्टमेंट दी तरफ दा कि ओह् जेह्ड़ी परमिशन जेह्ड़ी ऐ ना ओह् स्थगित करी दित्तियां गेदियां न, यानी कि जेह्ड़ी एह् चला दे हे राफ्टिंग पॉइंट्स जिन्ने बी चला दे हे ओह् फिलहाल बंद होई चुके दे न। हून कुतै ना कुतै इं'दे रोजगार दे उप्पर जेह्ड़ी ऐ ओह् गाज जेह्ड़ी ऐ आन पेदी ऐ, की के इस राफ्टिंग दे कन्नै कन्नै केईं टैक्सी चालकें दे घर जेह्ड़े हे ओह् चला दे हे और केईं दुकानां जेह्ड़ियां चला दियां हियां, केईं ढाबे जेह्ड़े चला दे हे, की के टूरिस्ट आंदे हे, ओह् इत्थै रुकदे हे, बैठदे हे, केईं घैंटे अपने जेह्ड़े ते इत्थै टाइम स्पैंड जेह्ड़े करदे हे। लेकिन हून कोई बी पर्यटक जेह्ड़ा ऐ ओह् इत्थै नेईं रुका दा। एह् जिन्ने बी पॉइंट न एह् सारे सुनसान होई चुके दे न। लेकिन अगर लोकें दी अगर गल्ल करचै ते लोक साफ तौर पर इ'यै आखा दे न कि एह् राफ्टिंग पॉइंट जेह्ड़े न एह् खु'ल्लने चाहिदे न सुचारू तरीके कन्नै और ऐसे हादसे ना होन और एह्दे उप्पर बी जेह्ड़ी ऐ ओह् जरूर जोर अमल दित्ता जाओग। लेकिन फिलहाल इस बेल्लै कार्रवाई जरूर कीती गेदी ऐ उस हादसे दे बाद दी कि जम्मू कश्मीर टूरिज्म डिपार्टमेंट ने साफ तौर पर निर्देश दित्ते दे न कि एह् पॉइंट जेह्ड़े न फिलहाल आस्तै जेह्ड़े न बंद कीते जान। हून नमीं इंफॉर्मेशन जिस बेल्लै तक्कर अधिकारियें दी तरफ दा आग ते ओह् जरूर सांझा कीती जाओग। लेकिन इस बेल्लै जिन्ने बी 12 थमां 14 जेह्ड़े राफ्टिंग पॉइंट रियासी दे बिच जेह्ड़े स्थित हे, ओह् रियासी दरेआ चन्हां जेह्ड़ा काफी प्रसिद्ध हा इस राफ्टिंग एडवेंचर आस्तै, ओह् इस बेल्लै फिलहाल जेह्ड़ा सुनसान ऐ। कोई बी पर्यटक जेह्ड़ा ऐ दरेआ गंगा दे कंढे अग्गें पिच्छें खलोते दा हून तुसेंगी नेईं लब्भना ऐ। और एह् जेह्ड़े ऐसियां दकानां जेह्ड़ियां न, एह् हून जेह्ड़ियां न बंद होई चुकी दियां न। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। तुस दिक्खा करदे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम और डोगरी ग्राउंड रिपोर्ट च अज्ज अस तुसें लेई आए डीसी ऑफिस दे बिच। और इत्थै अगर गल्ल करचै ते तुस तमाम लोक दिक्खा करदे ओ, काफी सारी संख्या दे बिच महिलाएं जेह्ड़ियां न ओह् इत्थै पुज्जी दियां। इं'दी जेह्ड़ी इ'नेंगी परेशानी जेह्ड़ी ऐ ओह् बड़ी ज्यादा आवा करदी ऐ। एह् लोक जेह्ड़े न कि कोरकवाला पंचायत दे न और कोरकवाला ग्रां दे न, पंचायत दी रैका लवाना, और इ'नें लोकें दी ग्रां दे बिच जेह्ड़ी ऐ ओह् बड़ी परेशानी आवा दी। केह् परेशानी आवा करदी ऐ, इं'दे कन्नै गै अस गल्ल करगे। साढ़े कन्नै इं'दे ग्रां दे सरपंच जेह्ड़े न यश खजूरिया होर साढ़े कन्नै बने न, इं'दे कन्नै अस गल्ल करने आं। सरपंच साहब, केह् मुश्कलात आवा दी, की तुस धरने पर अज्ज डीसी ऑफिस तुस बैठे ओ? धन्यवाद, में न्यूज़ जम्मू दा धन्यवाद करना कि अज्ज जेह्ड़ा साढ़ा इत्थै प्रोटैस्ट कीता करा दे आं अस। साढ़े जेह्ड़ी ग्रां दी रैका लवाना पंचायत दा जेह्ड़ा कोरकवाला चोई ऐ जेह्ड़ी, पूरे ग्रां दा पानी जंदा हा जेह्ड़ा, ओह् बंद होई चुके दा। और साढ़े जेह्ड़े उत्थूं दे वाटर लेवल जेह्ड़ा हैंड पंप नलका ऐ ना, ओह् बी बिल्कुल खराब होई चुके दा। और अस रेवेन्यू डिपार्टमैंट कन्नै 3 साल होए जंदे बी, सानूं जेह्ड़ा साढ़ा वाटर बाडी जेह्ड़ी खोलनी चाहिदी ऐ। ओह् साढ़े एलजी मनोज साहब एह् बी आखदे न, जेह्ड़ी वाटर बाडी तलाऽ न जां नाले न, एह् खु'ल्लने चाहिदे न। एह् वाटर बाडी पर इ'नें कब्जा कीता, रातों रात इ'नें प्लैंथ भरेआ उस पार्टी ने, और ओह्दे पर शैड बी बना चुके दे न। और अज्ज साढ़ी मेरी मातृ शक्ति माता जेह्ड़ी मेरियां पंचायत दी आई दियां माता, भैन, बजुर्ग, नौजवान आए दे, में उं'दा बड़ा धन्नवाद कि अस लोक दुखी होई इत्थै जेह्ड़े आए आं डीसी दफ्तर जेह्ड़ा, इस कारण आए कि साढ़ा मसला हल होग, असें इत्थूं जाना, नेईं ते असें इत्थै बैठी रौह्ना। किन्ने चिर पराना मसला थुआढ़ा? साढ़े कोल 3 साल दा मसला चला। और में कमीशन बहाल बी कीती ऐ, कमीशन बहाल, एसडीएम, तसीलदार, पार्टी बनी दी ऐ, उ'नें बी रिपोर्ट असें कोर्ट च भेजी दी ऐ, मगर कोर्ट च अजें तकर 7वें म्हीने बाद अजें तकर कोर्ट च जेह्ड़ी रिपोर्ट पुज्जी गै निं ऐ। जेह्ड़ा सरकारी वकील आखदा, "महाराज, थुआढ़ी इत्थूं दी जेह्ड़ा कमीशन बहाल दी रिपोर्ट दित्ती निं एसडीएम ने।" और सर, उं'दा कोई इक ऐसा बंदा जेह्ड़ा डिप्टी काम बंदा लग्गे दा, मनोज कुमार, ओह् सारे साढ़े एसडीएम सारे प्रैशर पांदा कि एह् पानी जेह्ड़ा नेईं खु'ल्लना चाहिदा। उस पार्टी पूरी सेह्त और डिप्टी काम दा फोन आंदा सर, तसीलदार बी साढ़ी नेईं मनदा ते ना साढ़े एसडीएम मनदे। एसडीएम आखदा, "में साढ़ी रिपोर्ट भेजी ओड़ी कोर्ट च", अजें तकर कोर्ट च रिपोर्ट नेईं कीती ऐ। एह् मसला। प्रॉब्लम केह् आवा दी? सर, प्रॉब्लम साढ़े जेह्ड़ी ग्रां दियां पूरियां गलियां नालियां बंद होई चुकी दियां और जिसलै बरसात आनी साढ़े लोकें दे घरें पानी बड़ी जंदा और जेह्ड़े साढ़े हैंड पंप न जेह्ड़े बिल्कुल ओह् निरमा न, गेड़ना होना, निरमे पानी आंदा, असें पशुएं गी पानी पलैना होंदा, ओह् बी सानूं बाह्रा पलैने पवा दा, क्योंकि ओह् पानी पींदे गै निं ऐ। और साढ़ा जेह्ड़ा वाटर रिलेटेड जेह्ड़ा घरा दा पानी ऐ, ओह् बी पीएचई दा पानी बड़ा मुश्कल ऐ पीने बास्तै। सानूं बड़े मुश्कल पूरा होना, जानवरें कुत्थूं पानी पलैना? साढ़े ग्राएं जेह्ड़ा इक आम पानी होंदा, जेह्ड़ा पानी हैंड पंप दा जेह्ड़ा लोक यूज़ करदे न, मगर उसी अस पलैचै कुत्थूं? सानूं ओह् बी वाटर बाडी, ओह् जेह्ड़ा पीएचई दा पानी होंदा, ओह् किट्ठा करियै अस जानवरें गी पानी पलैने आं, नेईं ते सानूं बाह्रा जेह्ड़ी टैंकी कन्नै पानी पाना पौंदा। एह् साढ़ी समस्या। जिन्ने चिर साढ़े डीसी साहब जिन्ने चिर नेईं आवै, असें धरने इत्थै बैठे रौह्ना। थुआढ़े कदूं दी समस्या थुआनूं आवा करदी ऐ ते केह् लगदा की निं हल होई अजें धोड़ी? एह् सारे ज्यादा ते लगदा मिगी रेवेन्यू डिपार्टमैंट ना एह्दे बिच ज्यादा हत्थ ऐ। जे रेवेन्यू डिपार्टमैंट चांह्दी वाटर बाडी खु'ल्लनी चाहिदी ऐ, क्योंकि अगर डीजी साहब, एलजी साहब साढ़े आखदे न वाटर बाडियां, तलाऽ, चोइयां, नाले एह् खु'ल्लने चाहिदे न, ओह्दे पर की कब्जा होआ दा? रेवेन्यू डिपार्टमैंट ते बिल्कुल लापरवाही बरता दा बस। एह् साढ़ा जवाब ऐ। पैह्लें सारा पानी उद्धर लंघदा? पैह्लें सारा 50-60 साल दा पानी चला दा साढ़े उद्धर। अज्ज निं चला दा, कोई 60-70 साल दा पानी चला दा। पुली बनी दी ऐ, जिसलै रोड पैह्लें बनेआ साढ़ा रोड। साढ़े बजुर्ग बंदे आखदे, साढ़ी उम्र जिसलै पैह्लें जंदे न, जिंदी 80-80 साल उम्र ऐ, उसलै पानी जा दा। मगर हून साढ़े जेह्ड़े शरारती तत्व ऐ, उ'नें सारे वाटर बाडी जेह्ड़े, उ'नें कब्जा कीते इस मौके पर। एह् केह् चांह्दे तुस? सारे वाटर बाडी खु'ल्लनी, असें तां इत्थूं जाना, असें धरने बैठे होना। बिल्कुल, तुसें सुनेआ होना, एह् सरपंच यशपाल खजूरिया होर जिंदा एह् गलाना हा कि पिछले केईं समें दा जेह्ड़ा कि पानी उत्थूं लंघा करदा हा और इक ग्रां दे बिच इक चोऽ ही जेह्ड़ा कि ग्रां दा सारा पानी उत्थूं निकलदा और अगर बरसात होंदी ऐ तां बी पानी जेह्ड़ा ऐ कि उत्थूं निकलदा। और केईं सालें, सदियें सालें दा पानी उत्थूं जा करदा और कुछ अज्ञात लोकें जेह्ड़ा कि ओह्दे पर अवैध कब्जा करी लेदा। हालांकि प्रशासन दे नोटिस बिच एह् गल्ल पिछले 2-3 साल दी आवा करदी ऐ, लेकिन प्रशासन कोई बी कदम जेह्ड़े न ओह् नेईं चुक्का करदा। इस्सै चाल्ली होर बी बड़े सारे लोक तुस इस बक्खी दिक्खी सकदे ओ कि लोक जेह्ड़े न ओह् साइलेंट जेह्ड़ा प्रोटेस्ट ओह् करा करदे न और इ'यै मंग करा करदे न कि डीसी सांबा इत्थै पुज्जन गे और उं'दे कोला उम्मीद रक्खी जा करदी ऐ कि डीसी सांबा जेह्ड़ा मसला साढ़ा ओह् हल करन। साढ़े कन्नै इत्थै बजुर्ग लेडीज बी आए दे न, इं'दे कन्नै अस गल्ल करने आं। केह् नांऽ थुआढ़ा? हां, मेरा नांऽ गारो देवी। केह् मुश्कल आवा करदी, केह् परेशानी, तुस अज्ज इत्थै मजबूर होए आने? अस बच्चा तां मजबूर होए आं, साढ़े पानी पीने गी बी हैनी ऐ। साढ़े जिन्ने नलके, साढ़े जिन्ने छूटे पानी दे हे ना, सब खराब होई गे न। ते सानूं पशुएं गी डाह्ने जोड़ा बी पानी हैनी ऐ, अपने पीने दा ते तुस छोड़ो। ते बच्चे डेंगू कोला, ओह्दे कोला बची गे ना, कोरोने कोला, डेंगू कोला निं बचङन। ओह् एड्डा एड्डा मुट्टा मच्छर ऐ जेह्ड़ा, ओह् लड़दा ते रोज डाक्टरै कोला जा दे अस। जेह्ड़ी मां भैन बाह्र निकलदी, उ'ऐ डिग्गी पौंदी ऐ। नालियां पूरियां पानी दियां ओह् ब्लाक होई दियां न, ओह् खत्ते बी पूरे भरुचे दे न। जेह्ड़े ओह्दे दुआलै रौंह्दे ना, उं'दी ते बिल्कुल गै बेचारें दी बड़ी बर्बादी ऐ।